जाना तारू जाए के बाद तनी खेते तो रसिया से बोली ना। हाँ तब का हाँ कैसे घसिया बनाई। हाँ तो वही से न बरतनी। हाँ तब का ओ ना का हो घूमे गइल बका। अब ननका को तो घूम ही ना गइल हुई। अरे पूछो मत दिन भर खाता खाली दिन भर घूमता तुमको। ओहनी का केथू का काम बा। हाँ उहे खाए ना। के बा या हगे के बा या घूमे के बा ओहनी का। हाँ तुमको चिंते नहीं क्यों करा एकदम सह गइल बा। आवे तो बताई बुनकरा के। तू बताइबा कि मरिया से तोहरे के। अरे हाँ हम गियाल बाटे मरले बगियाल से डाल है देखो सीधा नई के हो जा। हाँ तो हमरा को हनी जे बोलो जान न तो मरिया से लइका बा। हाँ अब हम बोलबे न करब जवन मन में आवत न तवन करो हम छोड़ देले बानी। हाँ तब का बोले के बा। हाँ ना हम ठीक कटरू अब हम ना बोलबे दादा। अरे लागल बाटे में लठेल आइल बाटे लग चल बूढ़ी हो चल बूढ़ी हो छोला खाए के अकेला चल बूढ़ी हो। चले के न मेला में। अब तुम्हारा इहे रह गइल बा। आय इहे कुल रह गइल बा। ना तुम मजाक कोई नहीं हो। हमारा लेके जाए के तू जा घूमगा। आज तू झोला ना खइबू ना हम ना कुछ खाइला। काहे यही सरे। अरे चल कम से कम मान तनी बुढ़ा गनी जात देश दुनिया देख ले हल जाओ। हमारा लेके को तू जाए के गांव छोड़ के। ना हमरा अभी ये रह गइल बा राम राम भजे के बाद आराम से रहे के बाद ना। ठीक है कहतरू अरे सियो हम तैयारे हो गइल बा हम जा तनी घास के ठीक बा। हाँ जा गढ़ लिया जाई न। हाँ ए बूढ़ी अरे तनी पानी होनी पियाव खेते जाए के बा घसिया लिए तबे न गरुआ भजिया कही हसन। लिए रे बचावा पानी ले लो पानी पी लो। अरे दादा बताव ठीक बा पानी तो पी ले तनी हमनी को जवन रिश्ता बाटे बहुत पहले ही से गहरा बाटे हमारो मन नहीं के करो जाए के घास के लेकिन बोलता 1200 ओनी घती लियावे के पड़ी न। तो माल जाल होने बेच के टहल ओरिया देला। आय माल जाल बेच के टहल का। अरे तनी 1200 तो दूध दही मिलता न। अब पहलवान है ना पहलवान ना हो खब लेकिन तो तोहरो के मैं खइबू तबे न शरीर में जान रही। अरे अब गंगा जी चले के बा। आय अब गंगा जी चले के बा। तो समय देखते बारू आजकल के क्वेश्चन बा ठीक है बा पानी पी ले तनी। हम जा तनी घर दुआर देखी जनलू। अच्छा हम जा तनी ठीक से रही हम जा तनी ले ले आई घसिया। ठीक से न बानी। हाँ तनी देखो नी घर दुआर बढ़िया से। हाँ हम जाई न। हाँ ठीक बा बढ़िया। कहाँ गोइल बा ओकरा के भेजती न घसिया लियावे के। अरे वो करा के मत कह देखो तरू मार के यहाँ से देखो तू डाल हमार दुखाता वो करा के कहे के बा। हम जा तनी तनी बढ़िया से रही तू। ए जी ठीक बाऊ ना। ठीक नहीं ठीक बच्चा का हो गइल बा। बीमार बानी हमारा खोखी सर्दी कुल हो गइल बा। नहीं खे हम ठीक रहे बच्चा जाई दवाई ले ले आई। कैसन दवाई लिए बाबा के बोला लिया बा अपना। ठीक बा बोला दतई। अरे आजी अरे क्या गइल आजी अजय तनी बाबा के बुलाया था। बाबा ए बाबा आज बीमार भी चलो। अरे का रे नाची चलो ना चलो। अरे हमारे बुढ़िया के का हो गई। चल चल
चल तो जाओ आगे तो का हो गल बुढ़िया के चल अरे बाबू चल हम आवतन रे द्वादा हमें बुढ़िया के का हो गई ओ बाबा चल हम आवतन हमें बुढ़िया के का हो गई बाबू अरे चुप रहा अरे लड़का अरे देखो बाबा का हो गई लाजी के देखो अरे बाबू रुक जा अरे दादा अबे तो कॉले आई ए बूढ़ी अरे दादा बोला ना हो आये बाबू आये कोले बुढ़ी अबे हमारे के पानी देले कोले के बढ़िया से नहीं आई तू आते गईलू हमरो के छोड़ गईलू जवन बैंकवा में पैसा वाला है वो ले गईलू निकमवा के नमनिया में नमवा दे पैसा वाले जाके उड़ाई हम गोतिया लियावत रही तू बकरिया के दूध हमके छोड़ के चली गई आयो दादा हमें आयो दादा कौन राजा आप सो गए गोड़ चुके गोलक भैया हो हम राहुल सबके प्यारा दुलारा के सिंघानिया रउआ सबके परजू के प्रणाम करतनी आशीर्वाद के कामना चाहतनी ये सही रउआ सब प्यार दुलार बनौले रही जा हमरो पर हमारे पूरा टीम पर भैया हमनी के चैनल बा के फिल्म देहाती कॉमेडी एकरा के रउआ सब चैनल के सब्सक्राइब करब जा लाइक करब जा कमेंट करब जा और कमेंट में जरूर बताओ जा कि वीडियो कैसा लागल है ए भैया ए सही आशीर्वाद प्यार दी जा जय भोजपुरिया समाज।